आज हमनी के क्रिकेट खेल के निबंध के देखल जाए। परिचय। क्रिकेट बहुत रोमांचक खेल है। आप पूरा दुनिया के कई देशन में खेलल जाला। भारत, ब्रिटेन, ऑस्ट्रेलिया, पाकिस्तान जैसन कई देशन में एकरा के बहुत रुचि से खेलल जाला। ई एगो ऐसन खेल है जवना में बैट आ गेंदा से बढ़न खुला मैदान में खेलल जाला। एह खेल में दूगो टीम होले आ हर टीम में 11 गो खिलाड़ी होले। कवनो टीम टॉस के हिसाब से पहले बल्लेबाजी भाग गेंदबाजी करेले। क्रिकेट के इतिहास 16वीं सदी से शुरू होला, जब इंग्लैंड के ग्रामीण इलाका के लोग यह खेल के मजा लेत रहे। 18वीं सदी ले ही धीरे धीरे शहरी इलाका सब में फैलल। 19वीं सदी में इंग्लैंड में क्रिकेट के आयोजन खातिर नियम बनावल गयल आ क्लब आ प्रतियोगिता के शुरुआत भइल। पहला टेस्ट मैच 1877 में खेलल गयल। धीरे धीरे क्रिकेट के प्रसार ऑस्ट्रेलिया, दक्षिण अफ्रीका आ भारत जैसन अउरी देशन में हो गयल। भारत में क्रिकेट के आगमन। अंग्रेज शासन के दौरान भारत में क्रिकेट आए। मानल जाला कि भारत के पहला क्रिकेट मैच 1721 में बड़ौदा के लगे कैम्बे में खेलल गयल रहे, जहां ईस्ट इंडिया कंपनी के अंग्रेजी नाविक लोग स्थानीय लोगन के साथ प्रतिस्पर्धा करत रहे। 19वीं सदी में कलकत्ता, चेन्नई, मुंबई में क्रिकेट क्लब के गठन भइल। पहला भारतीय टेस्ट मैच 1932 में इंग्लैंड के खिलाफ खेलल गयल रहे। 1983 में विश्व कप जीतला के बाद भारत में क्रिकेट के औरी लोकप्रियता मिलल। आज भारत में क्रिकेट एगो धर्म से कम नइखे। क्रिकेट हमार पसंदीदा खेल। ई एगो रोमांचक खेल है जवना में मैच के नतीजा आखिरी पल तक अनिश्चित रहेला। एह में बल्लेबाजी अउरी गेंदबाजी होला। एह खेल में टी20, वनडे अउरी टेस्ट जैसन कई गो फॉर्मेट बा जवना में अलग अलग रणनीति की जरूरत हो खेला। एह खेल से फिटनेस में सुधार हो खेला। हमरा एक संगे क्रिकेट देखल अउरी खेलल पसंद बा। आर्थिक प्रभाव। क्रिकेट बोर्ड क्रिकेट से संबंधित मीडिया, विज्ञापन, प्रायोजन आदि से भारी रकम कमाता, जवन घरेलू क्रिकेट बुनियादी ढांचा के बनवले रखे में मदद करेला। एकरा से जुड़ल व्यवसाय जैसे कि खिलौना, किट, उपकरण आदि के व्यापार बढ़ जाला, जवना से रोजगार पैदा होला। क्रिकेट टूर्नामेंट से पर्यटन के बढ़ावा मिलेला। क्रिकेट से जुड़ल विज्ञापन से कंपनी के बिक्री बढ़ेला, जवना से उत्पादन अउरी रोजगार बढ़ेला। निर्माण क्षेत्र के स्टेडियम अउरी बाकी बुनियादी ढांचा से फायदा हो खेला। क्रिकेटर अपना कमाई से देश में निवेश कर सकेले, जवना से अर्थव्यवस्था के बढ़ावा मिलेला। निष्कर्ष। क्रिकेट के इतिहास, महत्व आ भारत पर एकर असर के अध्ययन से साफ हो जाला कि ई खेल खाली मनोरंजन के साधन ही ना है, ई एगो राष्ट्र के आगे ले जाए के कदम भी बा। ई एकता आ आर्थिक विकास के माध्यम भी बा। क्रिकेट के खेल से जीवन के जीत, हार, उतार चढ़ाव, चुनौती अउरी संघर्ष के सामना करे की हिम्मत अउरी आत्मविश्वास मिलेला। क्रिकेट के खेल के भारत के अर्थव्यवस्था पर भी सकारात्मक असर पड़ेला, जवना से देश के आय, रोजगार, पर्यटन, कर अउरी विदेशी मुद्रा में बढ़ोतरी हो खेला। क्रिकेट के खेल भारत के विश्व स्तरीय लेवल पे बनावेला, पूरा दुनिया में आपन पहचान आ आपन देश सम्मान अर्जित करेला।